खातून अवल क़ौमी असैम्बली मेंबर ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी नंढी न्याणी आसफा भुट्टो इटली जे क़ौमी ॾींहं जे तक़रीब में महिमान तौरु शिरकत कई। तक़रीब कौंसल जनरल फेब्रिज़ियो बिएली तरफ़ां मुनक़द कई वई। सिंध जो वॾो वज़ीर मुराद अली शाह ऐं पीपी लेडीज़ विंग जे सदर ऐं सिंध असैम्बली में मेंबर फ़िलहाल टारपुर भी उन मौक़े ते मौजूदु हुई। तक़रीब में सऊदी अरब, क़तर, तुर्की, जापान, फ्रांस, जर्मनी, इंडोनेशिया, मलेशिया ऐं ॿियनि मुल्कनि जा कौंसल जनरल्स ऐं मौज़ूज़ मेहमान भी शिरकत कई। इन अहम ख़बर खां अवां खे आगाह था पिया हलूं त खातून अवल क़ौमी असैम्बली मेंबर ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी नंढी न्याणी आसफा भुट्टो ज़रदारी इटली जी क़ौमी ॾींहं ते तक़रीब में महिमान तौरु शिरकत कई। तक़रीब कौंसल जनरल तरफ़ां मुनक़द कई वई। सिंध जो वॾो वज़ीर मुराद अली शाह ऐं पीपी लेडीज़ विंग जे सदर ऐं सिंध असैम्बली मेंबर फ़िलहाल टारपुर भी उन मौक़े ते मौजूदु हुई। तक़रीब में सऊदी, क़तर, तुर्की, जापान, फ्रांस, जर्मनी, इंडोनेशिया, मलेशिया ऐं ॿियनि मुल्कनि जा कौंसल जनरल्स ऐं मौज़ूज़ मेहमाननि भी शिरकत कई। इन अहम ख़बर खां अवां खे आगाह पिया हलूं था खातून अवल क़ौमी असैम्बली मेंबर ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी नंढी न्याणी आसफा भुट्टो ज़रदारी इटली जे क़ौमी ॾींहं ते तक़रीब में महिमान तौरु शिरकत कई। तक़रीब कौंसल जनरल तरफ़ां मुनक़द कई वई। सिंध जो वॾो वज़ीर मुराद अली शाह ऐं पीपी लेडीज़ विंग जे सदर ऐं सिंध असैम्बली मेंबर फ़िलहाल टारपुर भी उन मौक़े ते मौजूदु हुई। तक़रीब में सऊदी अरब, क़तर, तुर्की, जापान, फ्रांस, जर्मनी, इंडोनेशिया, मलेशिया ऐं ॿियनि मुल्कनि जा कौंसल्स जनरल्स ऐं मौज़ूज़ मेहमाननि भी शिरकत कई। नाज़रीन नाम ख़बर खां अवां खे आगाह पिया हलूं था खातून अवल क़ौमी असैम्बली मेंबर ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी नंढी न्याणी आसफा भुट्टो ज़रदारी इटली जे क़ौमी ॾींहं जे तक़रीब में महिमान तौरु शिरकत कई। तक़रीब कौंसल जनरल फेब्रिज़ियो बिएली तरफ़ां मुनक़द कई वई। सिंध जो वॾो वज़ीर मुराद अली शाह ऐं पीपी लेडीज़ विंग जे सदर ऐं सिंध असैम्बली मेंबर फ़िलहाल टारपुर भी उन मौक़े ते मौजूदु हुई। तक़रीब में सऊदी अरब, क़तर, तुर्की, जापान, फ्रांस, जर्मनी, इंडोनेशिया, मलेशिया ऐं ॿियनि मुल्कनि जा कौंसल जनरल्स ऐं महिमाननि भी शिरकत कई। इन हवाले सां वधीक असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे कराची खां सिंध टीवी जो चीफ रिपोर्टर फयाज़ कुरैशी। जी फयाज़ कुरैशी, कहिड़ा तफ़सील आहिनि? बिल्कुल रिज़वान, खातून अवल ऐं क़ौमी असैम्बली मेंबर बीबी आसफा भुट्टो इटली जे क़ौमी ॾींहं जी तक़रीब में महिमान ख़ासि तौर ते शिरकत कई आहे। तक़रीब काउंसल जनरल फेब्रिज़ियो बिएली जी जेका उन पारां मुनक़द थी वई हुई ऐं वॾे वज़ीर मुराद अली शाह पीपल्स पार्टी ख़वातीन विंग जी जेका सदर आहे फ़रियाल टालपुर, उहे बि तक़रीब में उन्होंने शिरकत की। तक़रीब में सऊदी अरब, क़तर, तुर्की, जापान, फ्रांस, जर्मनी, इंडोनेशिया, मलेशिया ऐं ॿियनि मुल्कनि जा काउंसिल जनरल ऐं जेके महिमान हुया उन्हनि शिरकत कई आहे। इटली जो जेको क़ौमी ॾींहुं हुयो उनखे न सिर्फ़ु जेको मल्हायो हुयो बल्कि इन हवाले सां जेके इटली जा जेके यादगार मामला आहिनि उन्हनि ते पिणु ख़्यालनि जी ॾेवट कई वई। ख़ातून अवल जेका न सिर्फ़ु इटली समेत जेके ॿिया परॾेही जेके महिमान हुया उन्हनि सां घुली मिली वई। मुल्क जी सियासी ऐं आलमी जेका सूरत हाल आहे उन्हनि ते पिणु ख़्यालनि जी ॾेवट कई वई आहे। जी रिज़वान, वॾी महिरबानी फयाज़ कुरैशी तफ़सील ॾियण लाइ।